जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू अउ मस्त होहू संगवारी हो। अउ वीडियो में जो भी नया आए होहू, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। अउ वीडियो पसंद आही त लाइक शेयर भी कर दूहू संगवारी हो। कई झन ऐसे हे संगवारी हो, जे कमेंट बहादुर हे, जे सिर्फ कमेंट करे बर आथे, वैसने मत करे करो संगवारी हो। वीडियो ल पूरा एंड तक देखे करो। अउ आप मन ला दिखा रहे हो ना संगवारी हो, हमर बुआ घर गे रहिन हमन ह टीका लगवाए बर। उही बुआ के ना ओकर समधी आए हे हमर घर, अउ फूफा भी आए हे। त चल संगवारी हो, मोर माँ कहात हे, सगा हे ते मन ला चाय बना के दे दे बेटी कहिके। त मैं जात हूँ चाय बनाए बर, अउ भाभी बर्तन मांजत हे, त मैं ही बना के दे देत हूँ। चलो। ए दे सगा मन के लिए चाय बन के रेडी हो गे। चाय ल कप में ढारत हन, ओकर बाद देल जाहूँ सगा मन ला चाय ला। चल त चाय दे के आ जात हूँ सगा मन ला। हाँ, अभी ऊपर में टंगा हे। हमारे टाइम नहीं है। टंगा हे मार। हाँ, आजकल पानी पीना बंद कर दे। अच्छा। हाँ। धर भाभी, सगा मन पी रही, सब हमू मन पीबो चाय। हाँ। चल संगवारी हो, हमन चाय पियत हन। जा मछरी ले हूँ, धो देबे नमिता। आओ। चाय पी के धोहूँ। आज मछरी खाबो कि सोचते रहे हो, सही में मछरी आगे। वैसे भी सगा मन बर मुर्गा लाए रहते, लेकिन मछली आगे, त मछली ले मोर भैया हा, त उही धोहूँ संगवारी हो, चाय पी लेथन पहली। चलो मछरी धो जाबो, हंसिया टंगिया ल धर के। चलो बच्चा पाल्टी हो लेगो मछली ले। चलो। बने धरे हे का भैया? धरे हा। वही देखो संगवारी, हमर फूफा हमर लइका ल पाए हे। इसका टैक्स लगेगा 12 फुट का। मछरी लाबे संगवारी हो, त ओमा लइका मन पूरा मछरी खेले बर धर लेथे। वही देखो कैसे करत हे ना। छील तो जाहू रे। भाग बेटा, भाग, एमे चलन दे पानी। देखो संगवारी हो, ओदे हमार माँ ह, एल पकाए बर लकड़ी लानत हे ओदे। जुगाड़ में। ए दे में मछरी ल धोत हों, अउ लइका मन तक मछरी मन ला खेलत हे, यही देखव। मछरी धोवा के संगवारी हो, ए देखव। चल त एल घर में लेके जथन, एकर तले के तैयारी करबो। जतना मछरी खावत, ततना काम करे लग जात हे। ए दे हमन पानी डोहारत हन हमर माँ सन। हमन मछरी धो के हाथ पैर ला धोए संगवारी हो, त यहू अपन हाथ पैर ला धोथे, देखव। अरे बेटा, फिर जाबे। आ, चला घर जाबो, घर, घर रे दादा, कपड़ा फिर गे देखे। चा। ए हरे मोर छोटे भतीजा संगवारी हो, देखव। ले बेटू, बाय कह दे तो। बाय बाय। चलो त घर जाबो। उतरबे? ले उतर बेटा, हैं? मम्मी का। देखो संगवारी हो, मोर भतीजा चाय मांगत हवे अभी। ओती देखो, खाना पीना बनत हवे। बने करे भाभी, आगे से हमन ला रंधई कुटई से छुटकारा दे भैया, दुनों झन छोड़ के चल दे रहे हो, हमन बहुत परेशान हो गए रहे हन। तोर जिम्मेदारी ते संभाल, हैं? हाँ। त चल संगवारी हो, हमन मसाला तैयार कर देथन, भाभी बनाही सब्जी ला, ना भाभी? हाँ। मछली में ह तले के लिए तैयार कर चुके हों अउ साथे साथ आगी जला ले हों अउ मढ़ा भी ले हों कराही ला, साथ में तेल डाल ले हों। आखिर ड्यूटी चेंज हो गे, भाभी बच्चा रोए धर लिस, त भाभी मसाला बनाथे, ओला पकड़े रिहिस हवे। अब मैं मछली तल देथों, चल तेल गरम हो गे। ए दे मछली के लिए मोर भाभी अउ मोर माँ ह मसाला तैयार करत हे। 2-3 दिन पहली अतना शाम होतिस तहन हवा गरेर तूफान चालू हो जाए, हमन तो एकदम डर जान संगवारी हो। वो नारियल के पेड़ है ना, वो नारियल के पेड़ इतना हाले नहीं, हमन डर्रा जान गिर जाही कहिके। अउ हम सब झन घर में चल देन, बच्चा मन जाए ना, देखे पेड़ ला, तेल मना करन, तीर में मत जाया करो बेटा, खांधी गिर जाए, देख पेड़ कैसे हालत के। लेकिन अभी मौसम ठीक हवे। अब्बड़ रात हो गए ना संगवारी हो आज, त मैं ह मछली ला तले बर भाभी ल भेजे हव, अउ साथे साथ में एती मसाला भूंजत हव। एके कनिक बचे हे कहाथे, तन पूरा मछली तला जथे। ये दे मछली ल तल के ला डरिस, अउ साथे साथ मोर मसाला भी भुंजा गे हवे, अउ मछली ल डाले बर तैयार हो गे हे। त चल, मैं ह मछली ल डाल लेथव। आखिरकार हमर मछली बन के तैयार हो गे हे। ये दे, अब मेहमान मन ला खाना परोसबो। ये दे, खाना परोसत हन, खाना पीना खात हे। त आज के वीडियो में बस अतने बस। मिलथन अगले वीडियो में। Good night.